रहीम अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं हूँ जी आपके साथ आपका शकील अहमद। ये मेरा यूट्यूब चैनल है शकील अहमद के नाम से। मैं आज जिस जगह पर खड़ा हूँ जी ये ब्रेडी हिल। मेरा बेटा अबू बकर आपको दिखा सकता है। ये पत्थर आप इसके बिल्कुल करीब खड़े हैं जी। ये पत्थर दिखाओ बेटा। ब्रेडी हिल के इस पत्थर के बिल्कुल पास ही ये पास बैठे हुए हैं। अभी ऊपर जाते हैं इधर मुड़। मैं हूँ जी ये अभी हम लोगों ने कई दिन से मैं आपको कह रहा था कि मैं इंशाल्लाह ज़रूर इस पत्थर के पास जाकर आपको यहाँ से वीडियो बना के दिखाऊंगा। ये देखें मेरे सामने इस तरफ माशाल्लाह ये सारा पूरा मैदान पखल है। ये पखल के नाम से मशहूर है। बिल्कुल चारों तरफ से पहाड़ हैं। पहाड़ों के बीच में ये पहाड़ों के बीच में ये हमारा बिल्कुल गांव जो है ये बैरकुंड सामने नज़र आ रहा है। इस तरफ ये दिखाएं जी बेटा। बैरकुंड का गांव नज़र आ रहा है। उसके पीछे दरिया उतला दरिया, फिर आगे ताजर नकोट, पीछे बफा शिनक्यारी, पूरे तमाम जितने भी इलाके हैं ये हमको बिल्कुल नज़र आ रहे हैं जी। और आप भी इस वक्त देख सकते हैं। ये मैं आपको दिखाता हूँ जी। इस तरफ देखें ये माशाल्लाह सारा पूरा इलाका आपको नज़र आ रहा होगा। ये पकड़ पुत्रा सिरन भी नज़र आ रही है। दरिया सिरन सामने दरिया सिरन नज़र आ रही होगी आपको। मैं थोड़ा सा जूम करके दिखाता हूँ। ये देखें ये सिरन है। और ये जितने भी इलाके हैं बिल्कुल देखें। आज मौसम भी माशाल्लाह बहुत साफ़ मौसम है। और कितना खूबसूरत व्यू है यहाँ पर इस जगह का। मैं अल्हम्दुलिल्लाह इस पहाड़ी के ऊपर चढ़कर बहुत खुश हुआ, बहुत ही खुशी महसूस हुई। और मैं आपको दिखा सकता हूँ। सामने देखें जी। यहाँ से शुरू करते हैं खाकी के साथ आगे शेरपुर, आगे आगे ख्वाजगान शेरपुर मलकपुर, पीछे तरंगनियाँ, ऊपर मलू, ऊपर पूरे तमाम सारे के सारे इलाके नज़र आ रहे हैं जी। इस तरफ देखें तरंगनियाँ, और ये पीछे बटंग, गुलीबाग, बफा, और ये बफा मेरा, ऊपर हवाई पुल। इस तरफ पीछे की तरफ आपको टांटा बजना, ये सारे पीछे शिनक्यारी, ऊपर जट्ठा मंडा गुच्छा तक तमाम के तमाम इलाके नज़र आ रहे हैं। यहाँ से यहाँ आए तो यहाँ का विज़िट ज़रूर करें। ये सी पैक आपको नज़र आ रहा होगा सामने। इस तरफ ये देखें ये सी पैक की एक लंबी लाइन जा रही है ये सामने की तरफ। और पीछे जो पहाड़ी नज़र आ रही है जी, पहाड़ी पीछे मूसा का मसाला नज़र आ रहा है। ये बिल्कुल जो सफ़ेद हुआ पड़ा है। इसके ऊपर साल के 12 महीने बर्फ़ होती है जी। ये पूरे इसके ऊपर बर्फ़ नहीं पिघलती। बाकी ये जो सामने ये वाला पहाड़ जो नज़र आ रहा है आपको मकड़े का, इसको मकड़ा बोलते हैं ये पहाड़। इसके ऊपर से जून जुलाई में बारिशें जब ज़्यादा होती हैं, अगस्त में सावन के मौसम में, तो यहाँ से बर्फ़ पिघल जाती है जी। उसके साथ ही पीछे आपको एक पहाड़ नज़र आ रहा होगा सफ़ेद सा बिल्कुल। ये आज़ाद कश्मीर मुजफ्फराबाद के पहाड़ है जी। ये भी बिल्कुल बर्फ़ से ढके हुए हैं। और इस तरफ से ये सारे आपको ये कश्मीर के पहाड़ भी यहाँ से नज़र आ रहे हैं। और ये सामने आपको जो नज़र आ रहा है इस तरफ ये सारा मानसरा ज़िला मानसरा है। मानसरा का शहर मानसरा है। ये नीचे सारा लारी अड्डा, कॉलेज दुराया, ठाकरा, और ये सारे इलाके बिल्कुल नज़र आ रहे हैं सामने आपको। इस तरफ भी जितने भी ये चटाबटा संडसर और ये सारे भी नज़र आ रहे हैं। बटरासी और अतरशीशा जाबे, उसके पीछे बलाकोट सामने पहाड़ी के नीचे है। लेकिन इस तरफ जितने भी इलाके हैं ये बिल्कुल सामने बिल्कुल वाज़ेह तौर पर नज़र आ रहे हैं। आप यहाँ का विज़िट ज़रूर करें। इस वक्त ये देखें मैं इस पहाड़ी के इस ब्रेडी हिल के पास बिल्कुल करीब ही खड़ा हूँ। और अल्हम्दुलिल्लाह मेरे बच्चे भी मेरे साथ आए हैं। ये देखें जी ये दो मेरे बेटे हैं, एक मेरा भतीजा है। अबू बकर हाथ ऊपर करो बेटा। अबू बकर, उमर इधर देखो उमर। ये उमर और सुदेश हाथ ऊपर करो। ये सुदेश, ये तीनों बच्चों मेरे साथ आए जी। हम रास्ता में आपको बताता हूँ जी। थोड़ा सा आपको मैं इसका इंफॉर्मेशन दे दूँ। आप सी पैक पर आएँ जी। सी पैक के ऊपर आएंगे तो जैसे ही आप सुरंग के पास आएंगे, जो पहली सुरंग आती है मानसरा की, इससे थोड़ा सा पहले उतरें और वहाँ से पैदल ऊपर आने का रास्ता है। बिल्कुल आसान रास्ता है। आप खाने पीने की चीज़ें अपने साथ लेकर आएँ। पानी ना लेके आएँ जी, पानी की ज़रूरत नहीं है। पानी अल्हम्दुलिल्लाह इस पहाड़ी के ऊपर आपको जगह जगह मिलेगा, ठंडा पानी पीने का मिलेगा। हाँ, अगर बोतल साथ लेकर आते हैं तो साथ में एक बोतल ज़रूर लेके आएँ कि जैसे ही आप ऊपर आएंगे हिल के इस पहाड़ी के करीब आएंगे पत्थर के, तो आप एक बोतल अपने साथ इधर से ही पहाड़ के ऊपर से ही ठंडा पानी बिल्कुल एकदम मीठा पानी आप साथ लेकर ऊपर आ जाएं। और अपने साथ खाने पीने की खुशक मेवे लेकर आएँ। और यहाँ कर आकर आप विज़िट करें। और इस जगह का अब माशाल्लाह बहुत ही खूबसूरत जगह। ये मेरा प्यारा मुल्क पाकिस्तान कितना खूबसूरत है। ये देखें ये इसकी खूबसूरती जन्नत नज़ीर हज़ारा। ये हमारा हज़ारा का बिल्कुल सब नज़र आ रहे। ये चारों तरफ पहाड़ी है। पहाड़ी के बीच में ये जो आपको मैदान नज़र आ रहा है सारा, ये मैदान पखल के नाम से भी मशहूर है। इसको पखली भी कहते हैं जी।
اور ہمارا گاؤں بیرکنڈ ہے. یہ سامنے جتنی زیادہ جو آبادی نظر آ رہی ہے یہ والی زوم کر کے یہ سارا بیرکنڈ کا گاؤں ہے جی ماشاءاللہ. اور اس کے ساتھ دریائے سرن بھی نظر آ رہا ہے یہاں سے. یہ دیکھیں آپ کو دریائے سرن بھی نظر آ رہا ہے. اور یہ سارے علاقے آپ یہاں کا ضرور وزٹ کریں اور آپ کو بہت مزہ آئے گا انشاءاللہ. بہت انجوائے کریں گے. یہ دیکھیں جی ماشاءاللہ اتنا مزہ آ رہا ہے کہ میں آپ کو کیا بتاؤں. ماشاءاللہ بہت ہی خوبصورت جگہ ہے. آپ یہ میرے ملک کے اندر گورنمنٹ سے میں یہ اپیل کروں گا اپنے گورنمنٹ حکومت پاکستان سے کہ یہاں پر روڈ کا کوئی انتظام ایسا کیا جائے تاکہ یہاں پر لوگ جو پیدل نہیں آ سکتے اپنی گاڑیوں میں بھی اوپر تک آ سکتے ہیں جی. اپنی گاڑیوں کا یہاں جگہ بنائے. یہاں پر ایک اچھی سی پارک ہو. یہاں پر آ کر لوگ بیٹھیں اور یہاں کے نظارے کریں. اور یہ بہت ہی سیاحت کے لیے بہت ہی اچھا اور خوبصورت نظارہ ہے. ابھی میں آپ کو دکھاتا ہوں. یہ سامنے دیکھیں اس طرف یہ دربان کے آگے والے یہ لسا نواب تناول کا سارا حصہ ہے. وہ سامنے اوپر سیری کے ساتھ نیچے یہ سارے گاؤں بھی یہاں سے نظر آ رہے ہیں الحمدللہ. اور اس طرف یہ سارے پہاڑ پیچھے تورغار کالا ڈاکا بھی نظر آ رہا ہے. یہ سسر گلی کے پیچھے جو آپ کو پہاڑ نظر آ رہے ہیں میں تھوڑا سا زوم کروں گا. یہ دیکھیں یہ سارا کالا ڈاکا ہے جی. کالا ڈاکا بھی یہاں سے نظر آ رہا ہے الحمدللہ. اور پھر ایک دفعہ میں آپ کو بتاؤں جی یہ ہمارا ضلع ہزارہ اور یہ مانسرہ سبحان اللہ. یہ دیکھیں جی یہ اپنی شان. یہ ہزارہ پورے پاکستان میں سب سے خوبصورت ضلع ہے ضلع مانسرہ. اس طرف یہ آپ دیکھ سکتے ہیں جی کتنی خوبصورتی ہے اس کی. آپ ضرور اس جگہ کا وزٹ کریں. اور پیادل آ سکتے ہیں آپ. گاڑی یہاں سے نہیں آتی. آپ سے لاری اڈے سے بھی آ سکتے ہیں. لاری اڈے میں اتر کر وہاں سے بھی اوپر پیادل آ سکتے ہیں. تو سب سے آسان راستہ یہ ہے کہ آپ سی پیک پانو انٹرچینج کے اوپر اتریں. وہاں سے اگر آپ کے پاس گاڑی ہے تو سرنگ کے پاس آ کے اپنی گاڑی کھڑی کر دیں. وہاں سے اوپر آپ کو پیدل آنا پڑے گا. تقریباً آپ کا 1 گھنٹہ لگ سکتا ہے. ساتھ میں اگر بچے ہیں تو پھر بچے تھک جاتے ہیں. تھوڑی دیر آپ کو جگہ جگہ میں ریسٹ کرنا پڑے گا. اگر بچے نہیں ہیں تو پھر آپ آرام سے 1 گھنٹے میں اوپر آ سکتے ہیں جی اس پتھر کے ساتھ. یہ سامنے دیکھیں بالکل اس طرف الحمدللہ سارا پورا مانسرہ نظر آ رہا ہے. اوپر سامنے مانسرہ کا یہ جو ہے یہ دیکھیں یہ بھی پہاڑ ساری مانسرہ. یہ مانسرہ شہر نظر آ رہا ہے پورا. یہ نیچے سارا لاری اڈا ہے. اس طرح بالکل دیکھیں پاؤں میں نظر آ رہے ہیں الحمدللہ. اور بہت ہی انجوائے کیا یہاں پر آ کر ہم نے. آپ بھی یہاں پر ضرور وزٹ کریں اور آ کر آپ میری ویڈیو کو دیکھیں اور کمنٹ میں لازمی بتائیں کہ آپ کو میرا ضلع مانسرہ کیسے لگا. پاکستان کا سب سے خوبصورت ضلع مانسرہ. ملتے ہیں جی ایک نیکسٹ ویڈیو کے اندر. خوبصورت سی جگہ کے اندر میں آپ کو وزٹ کراؤں گا انشاءاللہ. آپ میرے چینل کو سبسکرائب کریں تاکہ آپ کو میری ہر نئی آنے والی ویڈیو آپ کو مل سکے. اور خوبصورت سے خوبصورت جگہ میں انشاءاللہ اپنے ملک پاکستان کی آپ کو دکھاؤں گا. آپ کو وزٹ کراؤں گا. آپ ضرور اس جگہ کا وزٹ کریں. ایک دفعہ پھر میں اپنی حکومت پاکستان سے گزارش کروں گا کہ مانسرہ سے اوپر بڑدریاں سے یہ لاری اڈا کے اوپر مدنی مسجد کے ساتھ اوپر جو روڈ آ رہا ہے بڑدریوں والا اس روڈ کو اگر اوپر تک گورنمنٹ تھوڑا سا خرچہ کر کے بنائے تو یہ ماشاءاللہ بہت ہی اچھی خوبصورت جگہ ہے. یہاں پر اوپر پارک بنے. یہاں لوگ آ کر بیٹھیں. یہاں دیکھیں. یہاں کا وزٹ کریں تو انشاءاللہ سب کو بہت ہی خوبصورت اور اچھا لگے گا. یہ جگہ بہت خوبصورت جگہ ہے جی. آپ بھی ضرور اس جگہ کا وزٹ کریں. انشاءاللہ ملتے ہیں جی ایک نیکسٹ ویڈیو کے اندر. تب تک کے لیے اجازت چاہیے جی. اپنا بہت سارا خیال رکھیے گا. اللہ حافظ.